हितई में ऊ 4 दिन खातिर पूरा गर्दा उड़ा के गइल। औले देना पौनी 3 साल में इतना कर्जा बढ़ा के गइल। नाचे ऐसन नचा के गइल, बिल इतना बढ़ा के गइल। आइल हितई में ऊ 4 दिन खातिर पूरा गर्दा उड़ा के गइल। आइल हितई में ऊ 4 दिन खातिर पूरा गर्दा उड़ा के गइल। बतिया में ओकरा हम गइनी लू भाई, ओकर चक्कर में बा हमर छूटल पढ़ाई। बतिया में ओकरा हम गइनी लू भाई, ओकर चक्कर में हमर छूटल पढ़ाई। लोग ऐसा लगा के गइल, दर्द ऐसा देखा के गइल। आइल हितई में ऊ 4 दिन खातिर पूरा गर्दा उड़ा के गइल। आइल हितई में ऊ 4 दिन खातिर पूरा गर्दा उड़ा के गइल। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पाकहा घाट। नहीं के कबो नहीं दिहला सपाजा, चंदन चांद के रोआ के गइल, विश्वास के हंसा के गइल। आइल हितई में ऊ 4 दिन खातिर पूरा गर्दा उड़ा के गइल। आइल हितई में ऊ 4 दिन खातिर पूरा गर्दा